जय जोहार संगवारी हो, कइसे हो आप मन? बने बने हवा ना? आशा करत हूँ कि आप मन बहुत बढ़िया होहा, अउ हमू मन बहुत बढ़िया हन संगवारी हो। तो अभी रात के 8 बज के कुछ मिनट होत रहिस हे और मैं एती बर पति देव के सेवा में लग चुके हूँ। ऐसे लगत जैसे क्षीर सागर में विष्णु भगवान सोए हे, अपन सैया में लेटे, अउ लक्ष्मी माता पैर दबाथे, तइसने जीतू के पैर ला मैं ह मालिश करत हूँ, लचक गे ओखर पैर ह। तो अब ये सिचुएशन में मोला सिर्फ एक ही गाना याद आथे, चरणों में जो न जगह पाऊँ जी मैं, तो मेरा जीना ही बेकार है, ऐसा मेरा प्यार है। मम्मी, मम्मी, वीडियो में देख रहे हो क्या? हाँ बेटा, मैं वीडियो में देख रही हूँ। वीडियो में क्या कर रहे हो ना? मैं घुस जा क्या मम्मी के, दूसरा मम्मी के? दूसरा मम्मी के घुस जाओगे? लाग दिस नानू ला चिंटू के पैर में। ए दे, मछरी असन तौड़त हे, ए दे, ए दे। लग दिया मामी को। गधा, मुंह में मत कर। दूसरा मम्मी के पेट में घुस जाओ। विष्णु भगवान सही सोए हे, मैं लक्ष्मी माता जैसे कर पैर ले। दे, कर तो। टेरका पेचका इंसान। ले तो मन, देखो संगवारी हो, ये दौड़त हे, तेने लगावत हे, उसमें हूँ दौड़ी, ये लगाए के बाद। तो देखो, ये मलहम के कमाल। ये दूसरा बार एकर पैर लचके हे, होली तिहार समय लचके रहिस हे ना? वही छे, तीसरा बार है। तीसरा है? Third time. माता ना चिंटू। वही जगह, वही सेम टाइम, सेम जगह, 2 महीना बाद। सेम टाइम, सेम जगह। देखो, देह भारी मत। कइसे मन मत। मोर बेटा बहुत 1 रुपया अंडा वाले दिखे रानी, क्लिनिक प्लस मा मुड़ मिसे रानी। अउ जब जब ले बांधे अपन जबड़ खोपा। देख, देख, वो देख, पलक जो है, देख। ओती टंगा गे रहिस हे। अभी हम सुगर खोपा। पति के सेवा में लीन हो गए थे। देख तो हुक कोती देख रही बेटा। अपने पुत्र की बारी। चल, तोरो गोड़ ल मीस दो, मालिश कर दो, छटपटा था। जागू बच्चा रे, जागू बच्चा ले, दादू बच्चा ले, छोटा बच्चा रे, छोटा बच्चा रे, मम्मी का बच्चा रे, जागू बच्चा रे। ले बेटा, नाच के दिखा। नाच के दिखा, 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 नाच के दिखा। दिखा। ये करके दिखाओ मुझे, ये करके दिखाओ। ये करके दिखाओ चिट्टू। ले, ऐसे पीछे करके ऐसे डांस करते हैं ना, वो वाला करके दिखा दे। पीछे वाला बेटा, ऐसे पीछे। मेरी तरफ नहीं, मामी की तरफ, मामी को दिखा। मेरे साइड पीछे कर। मामी को दिखा, हाँ। एक दिन दिन तक, दिन दिन तक, दिन दिन तक, दिन दिन। बात को समझ गए, समझ गए, है ना चिट्टू? चल, सो जाओ संगवारी हो, रात हो गए, है ना चिट्टू? अब सोएंगे ना बेटा, जल्दी सोएंगे, जल्दी उठेंगे। गिर जाएगा। ओ, जा, जा रे, चाब मत ना रे। अति चाबा है लइका है। चाबा लइका है, चाबा। चाबथे सब झन ला। ढिंग चिका, ढिंग चिका, ढिंग चिका, ढिंग चिका। स्पाइडरमैन डांस दिखा दे। स्पाइडरमैन, आओ ना। मत हिला ना। स्पाइडरमैन, तुमने चुराया मेरे दिल का चैन। स्पाइडरमैन, स्पाइडरमैन, तुमने चुराया मेरे दिल का चैन, लग देगा। चल बाय कर, सबको बाय कर दे पहले। ले गाना गा। ला चल के। लो, मैं आपके में भी दवाई लगा दूँ। एंड में देख बेटा, एंड में देख रहा हूँ मैं। चला फिर सुबह मिलबो संगवारी हो, तब तक के लिए गुड नाइट। ये देखो, मैं दिखाऊंगी चिट्टू के डैड को। ये यही करते हैं, देखो, घर में रहते हैं तो एयरफोन कान में लगा लेते हैं और चिंटू बोल रहे हैं कि नहीं दिखाओ डैड को। 8:51 होत हे। अब मैं कचरा भी बाहर छोड़ के आया हूँ, गाड़ी वाले के आवाज ऐसे था। हेरे छींकई एकर। चद्दर मन भी हो जाएगा। कौन सा? नहीं, वो आउ धोए बर हे, कले चेंज करिस नानू ह। हाँ, तो ये देख, ये देख, दो देख, एक है गड़, बरस में। चिंटू के कपड़ा नहीं पता, तैं अपन ला डुबो दे रे, मैं धो दूँ। ठीक, अब मैं जा रही हूँ चिंटू। दिखा, कतना कन कपड़ा छोड़ा था मोर घर में। शर्ट है, एक टी शर्ट है। देखो, इतना सारा कपड़ा धोने का था। चुपचाप रही, मैं खरीद दो थोड़ा। हर दिन धोथस? हाँ। ताजा धो ले। नहीं, ये मैं काबर हूँ, मैं कपड़ा धोए बर हूँ। कपड़ा धोना है संगवारी हो, तो आज जल्दी नहाना पड़ही। चल, थोड़ा सा मैं घाम में बैठ लूँ बेटा। सुखो दे भाई। देख, तोर कहे में तो कपड़ा मस्त धो दे। चमका दे। काला छूटे कि नहीं छूटे, बता पहले। मस्त खुशबू आ, सूंघ के देख। तो वही सर्फ एक्सेल के जो है। निरमा कमाल है। देख, नहीं पढ़ा था। तो संगीत। ए बेटा, चिंटू ऐसा क्यों है भाई? चिंटू ऐसा क्यों है? उधर क्यों लेके जा रहे हैं? चल, जा फिर, देख लो। मेरे से हिंदी में गोठियाया करिए, थोड़ा इम्पोर्टेंट वाला। हिंदी में गोठियाया करिए। ले ना, घर में ले। नहीं, हिंदी में बोलो। हिंदी में गोठियाओ, इम्पोर्टेंट वाला। क्या इम्पोर्टेंट वाला? गुड वाला। ये का है जी? पीला। वो रखे हो? कतका सुघर दिखत हे, तैयार हो जात हे मस्त। कपन तैयार मत होए कर, थोकन कम हो जाए कर। जल्दी आबे। आई बाल्टी देख तो, कपड़ा वाला बाल्टी कति ले चिंटू। जल्दी आबे। बाय। संगवारी हो, अभी हमन हा 12 बज के 25 मिनट हो हे, अउ ये वाले छत में आगे हन बिही खाए। ये दे। ये दे हमन बिही भी टोड़े। तो पड़ोसी गुड़िया मन आए रहिस हे बैठे ला हमर यहाँ, तो देखिस बिही पेड़ ला तो पके होही त चला खाबो कहिके। मैं कहिथों चला भाई, महूँ खा लूहूँ, मिलही त, है नी? चलो दो साइड चलो, अभी रखे रही ना लास्ट में। लेकिन देखो ये दे, इतना बड़े बड़े हावय, लेकिन अभी पकही हे। देरा तोड़ लेथन। ए बब्बा रे, देख तो दुनों टूट गए, एक ठन तोड़त रहा। ए रखा पहले, बाद में खाबो। हाँ। देख तो दीदी। चिंटू, ए, सुना, सुना, चिंटू देख दे, चिंटू ले। सुना। छोड़ो ना मम्मी। पकड़ो। ए, नानू खा। त तोड़ लिए हन, ए दे, बांटा होवत हे। तोर ज्यादा पके पके दिखत हे। हाँ। तो अभी शाम के 4 बजत संगवारी हो, मैं गोलू नानू हन अभी तो चाय पिए के मन लगत हे, शाम के चाय। तो अभी तो सुबह अउ शाम दोनों टाइम चाय चलत हे। तो अभी चाय चढ़ा के आ गे हन मैं, हाँ, ए मतलब कपड़ा मन ला निकाले ला, तो जेन सूखा हे तेनो ल निकालहूँ अउ कच्चा हे तेनो ल निकालहूँ, काबर कि अब तो शाम के समय हो गए हे, तो रात जैसे अगर मैं रात तक के छोड़ दूँ, पहली के बात अलग रहिस, गर्मी के दिन में रात भर बाहर में रहिथे तब कोई प्रॉब्लम नहीं रहिस, लेकिन अब रात के शीत पड़थे तो फिर से कपड़ा मन ह कच्चा हो जाही, तो जेन कच्चा हे तेला पंखा के हवा म सुखो दूँ, अउ सूखा हे तेन मन ला घरे आके रख दूँ। तो कपड़ा मन ला निकाले के बाद में फिर एती बर चाय बन चुके हे, तो सब बर चाय ढार लेथन। थोड़ा सा बोल सर्दी पकड़े हे अभी, तो ये देखो कटोरी अउ गिलास निकले हे। अभी कप नहीं हे हमर पास, कप नहीं लिए हन, बाद में लेबो। बर्तन रखे के ना स्टैंड ले लीन ओखर बाद, काबर कि अभी रखे के थोड़ा से प्रॉब्लम होत हे ना, जगह छोटे हे ओखर वजह से। तो अभी जुगाड़ पानी जैसे भी चलत हे, चलत हे काम। क्या करती हूँ, चाय डाल रही हूँ ना गिलास में, तो अब तीनों झन बर चाय रख लिए हूँ। और एती बर एक कटोरी के है मोर चाय, तो फिर चलो पी ली चाय। चाय पिए के बाद फिर मैं ह कपड़ा घरिया। अरे यार, ऐसने कंझट संगवारी हो, मैं का करूँ, कति जाऊँ, आवाज डाले ला ना, लइका है घर में तो थोड़ा से आवाज आही। ओकर बाद फिर अब पोछा लगा देथन संगवारी हो, पोछा लगाबे तो पैर ह मस्त फिसलथे घर म, रेंगबे त कचरा एक आध कनिक छूट जाए रहिथे, ओह भी साफ हो जाथे बहारबे त, है ना। बहारे बस म कुछ आने रही फर्श ह, लेकिन जब पोछा लग जाथे त अउ ज्यादा फिसले लगथे। तो अभी पोछा लगा देथन, फिर घर ह एकदम साफ साफ लगही। तो पहली शुरू घर के साफ सफाई, फिर अपन, है ना, बाद म मैं हूँ तैयार, पहली घर के सफाई हो जाए, ओकर बाद फिर अब जाहूँ हाथ मुँह धोए, फिर कंघी वंघी करके फिर आप मन से मिलहूँ। तो देखो मैं अपन मुँह म क्रीम पाउडर लगा लिए हव, लिपस्टिक लगा ले हव, कंघी कर लिए हव। ओकर बाद फिर जी चिंटू ह सोए रहिस हे अउ अभी उठिस हे, तो ओकरो मुँह ला धुला दिए हव। अउ सोए रहिथे ना, तो काजर पाउडर लगाए के मन लगथे मोला, काबर कि जागत रहिथे, तेती तेती करथे अइसने हे। तो फिर मैं सोचेंव कि सो के उठही अउ मुँह ला नइ धोवाहूँ, तो थोड़ा से आलसी आलसी रही, तेखर ले भइगे भले एती तेती करही, उठ ले पहली कहिके। तो उठिस तो ओखर मुँह ला धोवा दिहों, नानू ल कहेंव तैयार कर दे कहिके, तो काजर पाउडर लगात हे ओखर म। हाँ, दू ठन तो एकर पेट ह भरथे। तोर मामी ओइच डहर लुकाथे ना चिट्टू, पर्दा के पीछे में। आखिर क्यों छुपती है नानू पर्दे के पीछे? क्या राज है बताओ? चिंटू का राज। ए, चिंटू के स्वेटर ला रख लेथन दादा। ये पुलिस वाला पकड़ो, ये स्वेटर खींचो बेटा, खींचो। Good boy. और चिंटू का जूता मैं लेके आ रही हूँ, चलो उतरो। भागो! मेरे पीछे कोई। तो अभी हमन आ चुके हन बुआ मन के यहाँ। ए देखो, बबा ह बैठे हे, हमन ला देख के खुश हो गिस हेवय, अउ हमू मन ला अच्छा लगिस देख के। तो फिर ए देखो, आज ही सब कोई जैसे हमन आए हन, ओकर बाद फिर बुआ मन भी आजे आहे, बुआ मन अइसे, ओकर बाद फिर हमन आए हन, ओकर बाद फिर ए दे चाचा, छोटे चाचा भी आए हेवय, अउ फूफा भी अभी स्कूल से आत हे। अउ देखो, ऋषि लेके जात हे एक टुकनी बिही। तो वो बिही ला लेके आए हे बुआ ह अपन गांव से, पके पके बिही। अति चिंटू ल देख लो, एला मिल गे टोपी अउ लगा के बहुत खुश हे अउ अच्छा भी दिखत हे। तो एती बर थोड़ा से पहिरे के मजा अपन लेवत हे, थोड़ा फीलिंग लात हे चिंटू, हाँ कि मैं कुछ बना हूँ, डाकू बने, पुलिस बने, अब वही जाने, लेकिन अच्छा दिखत हे। तो अब हम जात हन घर। तो आज के वीडियो बस यहीं तक, आप मन से फिर मुलाकात होही, तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़।